भुवः ॐ स्वः ॐ महः ॐ जनः ॐ वितच्च सत्यं चावीर्यात्तपसोऽजायत ततो रात्राय जायत ततः समुद्रो अर्णवः ॐ समुद्रादर्णमादरि संवत्सरो अजायत अहोरात्राणि विदधत् विश्वस्य विशतो वशि ॐ सूर्याचन्द्रमसौ दता यथा पूर्वं कल्पयत दिवं च पृथिवी चान्तरिक्षमतो स्वाहा ॐ सन्नो देवीरविष्टय आपो भवन्तु पीतये संयोरविश्ववन्तः दाहिने हाथ में 3 बार दिया देखो उसको पीछे आप योधिपतिरक्षिता रक्षिता पितर्षवः तेभ्यो नमोधिपतेभ्यो नमः रक्षितेभ्यो नमः ईशेभ्यो नमः अस्तु योऽस्माद्विश्रियं वयं विष्णुस्तं भोजं दद्मः तेभ्यो नमोधिपतेभ्यो नमः रक्षितेभ्यो नमः ईशेभ्यो नमः अस्तु योऽस्माद्विश्रियं वयं विष्णुस्तं भोजं दद्मः ॐ उदीचिदिग्विघ्नसमुदोधिपक्षितस्वदो रक्षिता ईशवः तेभ्यो नमोधिपतेभ्यो नमः रक्षितेभ्यो नमः ईशेभ्यो नमः अस्तु योऽस्माद्विश्रियं वयं विष्णुस्तं भोजं दद्मः ॐ ध्रुवादिग्विष्णुरधिपतिरक्षितो रक्षितस्त्वा विरुत ईशवः तेभ्यो नमोधिपतेभ्यो नमः रक्षितेभ्यो नमः ईशेभ्यो नमः अस्तु योऽस्माद्